हो कोई सच्चे बैरागी, आपके चरण स्पर्श। ना, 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 ना। क्यों? मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। अरे बार बार प्रणाम नाथ को, बार बार प्रणाम नाथ को। तुम सच्चे बैरागी। मेरे मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। मत ना चरण पकड़ राजन, मैं बनूं पाप का भागी। आपके चरणों के हाथ लगा के मेरा जीवन सुधर जाएगा। मुझे आपके पैर छू लेने दो। महाराज, चूंकि मैं बाबा हूँ, लेकिन मैं उम्र से आपसे बहुत छोटा हूँ और मैं आपकी इस उम्र का सम्मान करता हूँ, मेरे पैरों का हाथ मत लगाओ। उम्र से कोई बड़ा नहीं होता। आप भगवान की भक्ति करते हो, बेशक मेरे से उम्र में छोटे हो। नहीं, ये मेरे बर्दाश्त नहीं कि आप मेरे पैर छुएं। कुछ और कारण है। आपको लगता है कि मैं पापी आदमी हूँ? नहीं, पापी नहीं हूँ। मेरी प्रजा कितनी परेशान है, लेकिन आपके आने से प्रजा का दुख दूर हो गया, तो मेरा फर्ज बनता है कि मैं आपका धोक लूं। ना, दुख दूर सारे कर दूंगा, लेकिन पैरां का हाथ ना लावे। मेरी बात सुनो। मेरा सूखा बाग हरा हो गया, सूखा बाग हरा हो गया। लग्या आपका जब फेरा। तेरे सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। ये भूखी प्यासी प्रजा थी, अब खिला हुआ है चेहरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। 12 साल के बाद आओगे? हाँ जी। एक मेरा दुख दूर कर जो। दूर सारे कर दूंगा। ये मेरी दो राणियां हैं। हाँ जी। एक तो इंसरा दे है। जी। या तो बूढ़ी होगी, अंधी होगी रो रो के। हाँ। इसके लड़के ने बहुत बड़ा कुकर्म करा था। ये छोटी राणी है, न्यूणा दे। इसके शरीर में पता नहीं क्या हो गया, कोढ़ निकल गया। इसके? सारे वैद हकीम सब फेल हो गए। ये पूरी रात, रात भर बिलखती है, रोती है, मेरे पे देखी कोन्या जावे। अगर आप इसके कोढ़ को दूर कर दो तो बाबा आपका बड़ा भला होगा, चौरंगी नाथ जी, बहुत भला होगा। इसका दुख दूर करना है? मेरी राणी का, न्यूणा दे का। अच्छा, इनका? हाँ। इधर आओ। दुख तो दूर कर दूंगा, लेकिन इसका कोढ़ हो गया है। इसका पतरा देख दूं तो? पतरा भी जाणो आप? बिल्कुल। बता दो, इसके भाग में कुछ हो, इसके बाळक भी नहीं हुआ, हो सके इसके कुछ मुस्सी का बच्चा किमे जाम जा और बढ़िया काम हो जा। इसका भाग बताऊंगा, क्या कहना चाहता हूँ। सुन ले मेरी बात। हाँ। मेरी राणी का, न्यूणा दे का, मेरी राणी का दुख दूर करो, बिना पुत्र रही अभागी। या। हाँ। इकी करम रेख। करम रेख। इकी करम रेख न्यू कह री सै या तेरे पूत ने खागी। करम रेख न्यू कह री सै ये तेरे पूत ने खागी। महाराज। मेरे पूत ने खागी? हाँ। ये क्या कह रहे हैं बाबा? रुक! मतलब मेरा लड़का पूर्णमल? हाँ। नहीं बाबा, आपसे गलती हो रही है। मेरे लड़के पूर्णमल ने इसकी इज्जत पे हाथ डाला था, मैंने उसको मरवाया है, इसकी तो कोई गलती नहीं है। आप तिरिया चलत्तर में बिल्कुल फंसे हुए हो महाराज, थोड़ा इससे बाहर आके देखो। अरे काला नाग कदे ना हो अपना, चाहे कितना ही दूध पिया ले, गधा गऊ नहीं बन सकता चाहे 100 बार गंग नवा ले। ये तिरिया अपनी ना होती चाहे कितने लाड लड़ा ले, बाहर आ, इस दुनिया में आ। तो मतलब महाराज जी, मेरे लड़के को इसने झूठा इल्जाम लगा के मरवाया? इल्जाम इससे या बता देगी, तो या तो सारी चिली पड़ी सब कोढ़ में। बता न्यूणा दे। हाँ। महाराज। हाँ। ये संत, ये बाबा जी क्या कह रहे हैं? ये बाबा न्यू कह, तन्ने मेरे लड़के को झूठा इल्जाम लगा के फंसवाया है। मरवाए मेरे हाथ तै। महाराज। सच बोल दे, अर मेरी तलवार दे। इन्हें मारूंगा। महाराज रुकिए। हाँ महाराज, ये सच्चाई है। ए मेरे राम। ये सच्चाई है महाराज। हे चौरंगी नाथ महात्मा जी। हाँ जी। तू ही बता के करूं? दिख माफी दे दे संत मने रे, माफी दे दे संत मने। यो सबसे बड़ा कसूर करया। पूरणमल था, पूरणमल था जेठा बेटा, क्यों अपने दिल से दूर करा? पूरणमल था जेठा बेटा, क्यों अपने दिल से दूर करा? मेरा मन चंचल हो गया उस पे रे, मेरा मन चंचल हो गया उस पे, मेरा सपना उसने चूर करा। तू बेटे पे आशिक होगी, तू बेटे पे आशिक होगी ना, दिल ते दूर गरूर करया। सही कह रहे हो। तू बेटे पे आशिक होगी ना, दिल से दूर गरूर करया। मैं नहीं मारती पूरण को रे, नहीं मारती पूरण को, मेरा बेटा होता सागी। मौसी भी धर्म की माँ होती है। मुझे माफ कर दीजिए। यानी तेरा सागी बेटा होता तो नहीं मारती तू उसको? शायद। रे उल्टा शर्म कर। अरे पेट की आग बुरी हो सै न्यू मेरे समझ में आगी। पेट की आग बुरी हो सै न्यू मेरे समझ में आगी। बहुत अच्छे। महाराज जी। हाँ जी। मैं गंगा जल ले आया। गंगा जल के करना है? इसने तो मेरा नाश करया, लेकिन मैं तो इब भी न्यू कहूंगा, या पूरी रात तड़पे, इसके कोढ़ ने दूर कर दे तो तेरा भला हो महाराज जी। ले, गंगा जल तै कर दे ठीक। तेरो एज खत्म ना होवे। मेरा एज घणा सै इसमें। अच्छा। ले कर दे, ठीक कर दे। इसने तो ठीक कर दूंगा, लेकिन करण का कर्म तो कोन्या का ठीक करण का। बाबा, मारे तै ना मरता माणस, शान करे तो मरया करे, और जो दूसरे का भला करे उसका ईश्वर करया करे। दे मंत्र। आपड़ी किताबड़ी की गिलगिली। सजनो, एक झपके में बिल्कुल ठीक कर दिया शरीर, ताली बजाने का फर्ज बने थारा। और हाँ जी। इंसरा, जे तू रह ना, या पूर्णमल की माँ है। माँ। इसने बहुत समझाया था। इसकी आंखें क्यों बंद है? इसकी आंख खराब होगी रो रो के। अरे। इसकी आंख अगर ठीक कर दे बाबा जी, तो यो भी मेरे पे एक शान होगा। महाराज। हाँ, इंसरा दे। आज मुझे महसूस हो रहा है के? कि हमारा पूर्णमल हाँ। कहीं हमारे आसपास ही है महाराज। आज उसने मरे लगभग 12-14 साल हो लिए। नहीं महाराज, एक माँ की आत्मा अपनी औलाद ने पिछाण लिया करे और मन्ने बिल्कुल महसूस होण लग रहा है कि वो किते मेरे आसपास से है। देखे, तेरे मुंह तै कोई सरस्वती बोल रही है। देखे, इस बाबा जी ने देख के मेरे जी में भी कदे कदे झाल उठे, अगर म्हारा पूर्ण जिंदा होता, इसा का इसा ही होता वो। वो तो मर लिया, वो तो मरवा दिया रानी इंसरा दे। नहीं महाराज, मेरे नजदीक है महाराज, मेरे आसपास माँ है। माँ, माँ, माँ। महाराज जी। हाँ जी। आप क्यूकर मेरी घरवाली ने माँ कहो? माँ ने माँ ही कहूंगा। मतलब तू पूर्णमल है? अरे पिछाण जा इब तो बाप। और तू जिंदा है? और सबने मार के मरूंगा मैं। भाई, मेरे तो सूखे धानां में पाणी आ गया। चल, मैं तो पाछे बात करूंगा, पहले तू तेरी माँ की आंख ठीक कर। ओहो, माँ की आंख तो जरूरी ठीक करनी। लो भैया, माँ की आंख ठीक कर दी। बोलो हरिओम। हरिओम। एक झपके में माँ की आंख भी ठीक कर दी। जोरदार ताली। हो। कर दे। माफ कर दियो तने, जब तू भी रांड का चक्कर में फंस रो तो। और अब ये सारा राजपाट तेरा है। पिताजी, भाई। मन्ने गलत करो, माफी दो, मैं नहीं करूंगा राज। राजपाट का भोग ठाट रे। राजपाट का भोग ठाट रे। राजपाट का भोग ठाट दे तार फकीरी बाणा। इस बाणे के लिए बहुत मेहनत कर रखी है। हाँ। ये ऐसे नहीं छूटेगा। अरे मेरे भाग बैराग लिखा, सदा मांग मांग के खाणा। ओ मेरे भाग बैराग लिखा, सदा मांग मांग के खाणा। अगर तेरे अलावा मेरे दूसरा छोरा होता तो भी मेरे शांति होती। मेरे बाळक भी तो कोन्या दूसरा तेरे तै अलग। कोशिश करो। क्या कोशिश करूं? हो जाएगा। किसके? नूना दे के। अरे नूना दे के हो जाएगा? हो जाएगा। सजनों, एक भभूति दी और नूना दे को भभूति खिलाई, जिससे 9 महीने बाद एक लड़का पैदा हुआ जिसका नाम रखा राजा राव रिसालू सिंह। और बिन संतान दुखी बेटा हो, जीते जी मर जाणा। गुरु बेगराज दे द्यूं भभूत, थारी पूरी हो जा चाहना। गुरु बेगराज दे द्यूं भभूत, थारी पूरी हो जा चाहना। कैलाश चंद हो गया राजी, कैलाश चंद हो गया राजी। दिल में आनंदी छागी। अरे अमित चौधरी ने ज्ञान की घोड़ी।